यूट्यूब चैनल में सभी दर्शकों का स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ। आज मैं एक बहुत ही प्यारा कारवां गीत लेकर आई हूँ। अगर आप सभी को अच्छा लगे तो प्लीज लाइक करना, कमेंट करना और मेरे चैनल को सब्सक्राइब करना। लड़ी गए नजरिया दरगवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। लड़ी गए नजरिया दरगवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। सजनवा से हो सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। सास मारी जानी है, ससुर मार जानी है, सास मार जानी है, ससुर मार जानी है। दी है हमके निकारी घरवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। हमके दी है निसारी घरवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। लड़ी गए नजरिया दरगवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। जेठ मार जानी है, जेठन मार जानी है, जेठ मार जानी है, जेठन मार जानी है। दी है निसारी हमके घरवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। दी है निसारी हमके घरवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। लड़ी गए नजरिया दरगवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। देवर मार जानी है, देवरान मार जानी है, देवर मार जानी है, देवरान मार जानी है। दी है निसारी हमके घरवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। दी है निसारी हमके घरवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से। लड़ी गए नजरिया दरगवा से, ननदी कैसे बताई सजनवा से, ननदी कैसे बताई सजनवा से।